नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। आप सब पिछला कुछ दिन से वो खबर देखा तो हम जोना में खेसारी लाल यादव जी के जोन एगो फैन बा वो परीक्षा के आंसर पेपर पर जोन बा उ आपन क्वेश्चन आंसर के जगह पर खेसारी लाल यादव जी के गाना ले ले आई कोको कोला के बारे में लिख के आगे रहे। जोना पर रिएक्शन देते हुए खेसारी लाल यादव जी आज एगो ट्वीट के लिए बड़े और लिखले बड़े ना ई ठीक नहीं है। जी हाँ, पढ़ाई बहुत ज़रूरी है, भविष्य है। आप लोग बिहार के पढ़ाई के प्रति जिम्मेदार बनिए, लापरवाह नहीं। फिर गाना सुनिए, गुनगुनाइए, हर बीट पर झूमिए, हमको अच्छा लगेगा। तो ये तरीका से खेसारी लाल यादव जी उ फैंस के जोनी हरकत बा ओकर एक तरह से विरोध के लिए, जो कि एक तरह से सही भी बा। पढ़ाई अपना जगह पर बा, एंटरटेनमेंट अपना जगह पर बा। पढ़ाई के और एंटरटेनमेंट के अपन फैनगिरी दिखावे खातिर ऐसे मिक्स ना करे के चाहिए और अपन मनोरंजन खातिर अपन करियर के बर्बाद ना करे के चाहिए। तो पर खेसारी लाल यादव जी के ई जोन विरोध बा, जोनी गुस्सा बा, ई ठीक बा। आप लोग एकरा बारे में का कहना चाहता नहीं कमेंट बॉक्स में बताई। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथे। तब तक खातिर वीडियो के लाइक कर दी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।